मीरपुर मां थियल एजाज हुसैन मेमण की खबर मूजिब 3 मई सहाफ़त जे आलमी दिहाड़े के मौके ते घोटकी यूनियन ऑफ जर्नलिस्ट DHQ प्रेस क्लब ऐं ॿियनि सहाफ़ती तंज़ीमनि पारां गॾियल रैली कढी वई ऐं एहतजाजी मुज़ाहिरो कयो वियो। सहाफ़ियुनि जे मुआशी क़त्ल जो ख़ात्मो, इज़हार जी आज़ादी ते पाबंदी जी मज़म्मत ऐं सहाफ़ियुनि जे तहफ़्फ़ुज़ वारे कानून ते अमल दरामद जो मुतालबो। शहीद सहाफ़ी नसरुल्लाह गडाणी, तुफ़ैल हैदराणी ऐं ॿियनि जे क़ातिलनि खे गिरफ़्तार करे केसनि खे मंतक़ी अंजाम ताईं पहुचाइण ते ज़ोर। अॻवाननि ताज टावड़ी, अल्लाह वसायो वसीर, साकिब गडाणी ऐं ॿियनि ख़िताब कंदे चयो था, सहाफ़त जमहूरियत जो चौथों थंबो आहे। हक़ सच जी आवाज़ बुलंद करण लाइ कंहिं बि क़ुर्बानी खां न किबाईंदासीं। सहाफ़ियुनि चयो था, अॼोके दौर में मीडिया खे सख़्त सेंसरशिप जो दबाव जो सामनो आहे, जंहिं ते को बि समझौतो न कयो वेंदो।